जेना गो पिला का भाई ए बाबू का बोले ए बाबू बोले नोनी बोलु छन बाबू बोले नली बोलो चल और पिला बोले फिर टुकल बोलु छन पिला बोले टुकल बोलो चल तो मैं तो जवान है मैं धांगरी है बोलते कि नहीं और का बोलो चल ना कोनो नाम जोहार करू छे बोले था बोलते हां जे जब भल भावे पचरा जेना गो बाबू गो ओ गो તમે કેનો છે પેલા તમન ના ગણા ગો आगो आमे गोपापुरରୁ आइछु જે તમન ના ગણા मोर ना है कृष्णचंद्र આ તમે કેનો આસી છો पिला હા पिला ना कृष्णचंद्र हरमन ना हो जे 14 વાહ ગો છોટુ મુસા आर पिला जे गोपापुर वाला मुया जे खपरपुर हेनु के दाइरा आसलो गो का करबो रे माहन के जाइथिला मोर मां काई माखन तुली हेने जन्म हे गेलु हां माखन पड़ला सरे हे बो का बोले लो ସେମାନେ ପରେ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଭଗବାନ ପରେ ଗୋପପୁର ଆସି ଚାଲିଲ कृष्ण আর ତାଙ୍କର ସାଙ୍ଗେ ପରେ 14 15 ପରେ ଖପର ଉପରେ ଆସିଛନ ଭାଇ मागो एतकिनी रात्रि रे एतकी सकाल पाइलानो सकाल धर्म कहीं आसे कृष्णचंद्र भगवान मते विश्वास नहीं लागबा मते भी विश्वास नहीं लाबालो नहीं लागबा जे रत कथाटे पत्र में कोई पारबे पत्र तो आगो बाप रे ई आमे आले न कथा पदराबो एते सुला बारो का हला राती बीती हमको कहा के विश्वास नहीं लासी को ठीक है तमे खोली देला बाबू के समय देमी के निके तमे ठीक है जाके मेला करी दे बाबू के समय देमी के निके भीतर के तमर जीवा लगी मन मन हो जे घरे हमर मुंह पिला के नाय ना हेतु लागि तो आमे आज मुंह से पिला जुड़े होय तमे जुड़े के आमे जुड़े नहीं बाध्य प्रश्न पचराऊ तमे खुलू पाटी आमे होय ढुका तो नहीं आज तो ताकर घर जाई जो हमको नहीं ढुकाबा हमर घर के जाई देले केते बोले ढुके सार कइनो ना कहि पारबा तो मोर बहु गुडे कथारे पचराऊ मते पचराबो विश्वास नहीं करबा बोला हमके तमे डाउट करू छ संदेह करू छ देखु छ बाबू रे नारी माने जुगर नारी माया पर कोई नहीं पाया होय जानी जकिने हेटा निहाती जानबार कथा हटा हो तोर मनोकामना पूर्ण कर नाल बनी तंताला पत्र माने आर सुनो सुनो कोला कंधो बाबू गोबर नट नागर सते मुई कथा एक पचारिबी बाबू गन धरी बदस नालरनी बाबू घर को कथारी पत्रमा केनता कथारी पत्रमा जानि छ एंता गुटे कथारी पत्रमा जी पिला याड नै के साडा नै परंदर एंता कथारी पत्रमा बड़ा है जिवे बोलो हां जो कहबो बाबू गो मन देगर सुन थ कहि दो छी आर सुनो सुनो तोला कान्हो बाबू गो कत नागर उत्तर আর সুড় সুড় কোলা কানো বাবু শঙ্ক চক্রধর মই কথা এক পচারিবি গো মোর কেন দেব উত্তর ननीलो आमर पाखे तो समय आबे नहीं का करी के बोले पान भुरे भुरे पड़ुची वर्षा पानी दिन लोग वर्षा पानी दिन समय भी हलानो जल्दी कर कथार पत्रमा काना पत्रमा जानि छ जेते बेले ननीलो जेते बेले कृष्णचंद्र भगवान मोर लागि जेते बेले झास देबार लागि जमुना कूल के जाई रे ननीलो
से समय तांकर क्यों सखा के मोर पुरा को पठेथिले किम्मा मोर कुंज को पठेथिले जे तांकर सखा जाय करी मोर कुंजरे मोर पलंकरी राधार उपरे शयन करिथिले हमर पलंग करे राधार ऊपर सोइथिले तांकर सखा हां शयन करिथिले खेले जेतु शयन करिथिले सेने तांकर सखा मुई सेनु के ऊपर तांकर पाखो को आइथिनी तांकर तापर जीवनटा तापर बचिछि ना फेक फेक हे कोई तापर ताकर जीवन धैर्य धरि करी रही के रूप में ताकन को आइथि ई कथा कहबे जानि छ के नै हेले ननिलो अरे ही कथा गति बाबू बाबा को कोई बुझाई प्रत्ये जीव मन मोर बाबा बन कला कने बाबू गो ये प्रश्न उत्तर बाबू गो दियो वंशीधर नालुनी देख मकंता कहबो जे ये प्रश्न उत्तर मर गेला देव गोतर दीनबंधु बबते बुझाई गो ननिरो जो कहबा पिला ई कथा जदी कहि पारबे बोले तापर विश्वास कर्म एक्चुअली प्रकृति के पपर कृष्णचंद्र भगवान हमर घर के आसीचन बोली कहि पारबे बोल नाले नहीं पारे बाबू गो ओ मोर बहुत जन कथा पचराले ई कथा जदी कहबा बोले विश्वास लाने विश्वास नहीं लागो पिला बोले काना पचरिथिले गो काना पचराइथिले जते बेले तमे जमुना कुल के जाके झांसो देबा लागि जाइथिलो तमर केन सखा तुमको जीवन बचाइथिले और तमे से राधारपुर के आसीथिलो अच्छा जेते बेले मैं झांसा दबार लगी मोर राधा माइल लगी हां जमुना कुल के जाइथिलो तो सही समय रे मोर केन सखा मोर पूरा के पठेथिले मोर तमर पूरा के पठेथिले आ सही सखा मोर काना करथिले गो काना करथिले जेते बेले मोर लागी तुमे जमुना कुल को जाइथिलो झांसा दबार लागी जानि छ कि नहीं तुमर केन सखा के पठेथिलो मोर पूरा के किम्मा मोर कुंज के जाई करी जे मोर पलंग करे शयन करिथिले मोर राधार ऊपर समान शयन राधार ऊपर से अच्छा सही मोर सखा जे राधार ऊपर शयन करथिला आउ तमे और मुई तमनी को के ऊपर आनी जे कहबो गो जानि मुई तमे के ऊपर मोर पाके आइथिले तमर ऊपर के आइसी जमई हे कथा कह जे एटा कहि देला सता गो पहला पता खोली दो पहला कह कसो गो बाबू रे आगो भाभी भाभी रानी गो भाभी भाभी रानी सत्य भाभी भाभी रानी गोर गुरु छे मोथा राधा रानी मोर गेलै रानी मोर राधा रानी मोर सुनो से कथा सत्य गो भाभी भाभी धन मोर भाभी भाभी धन भाभी देले रानी मोर गुरु छे मोथा गेलै रानी गो राधा रानी मोर गेलै रानी मोर सुनो से कथा আর কেন আইতলা জানিছ আগো দিনে সুবল কুমু ডাকিলি রাধা কে ডাকি আনি দেবইলি দিনে সুবল কুমু ডাকিলি
লোকে ধনরে পঠালি রাধা নহেলে প্রাণ হারিবি এ যমুনারে মু ঝাস দেনি ভাবি ভাবি রানী ভাবি ভাবি রানী গো ভাবি ভাবি ধন ভাবি ভাবি মোর ঘুরুছে মথা রাধা রানী মন গেলে রানী মন শুনা মুহি মোর শুনো সে কথা যেতেবেলে সেই মোর সখা সুবল কানা করଥିଲେ কানা করিଥିଲେ দুঃখর কথা দেবে জানি করি তোমার পাকে যাইଥିଲେ মোর সুবল সখা ତାଙ୍କର ସଖା ହଉଛନ୍ତି ସୁବଳ ସେଇପରି ସୁବଳ ନାଇଁ ସୁଦା ମାନେ ସେ ସୁବଳ ସଖା ତ ସେଇ ସୁବଳ ସଖା তোমার পাকে গলে যেতেবেলে তোমার শাস পাট মুহে বসিଥିଲେ ମୋର ଶାଶ হ্যাঁ তোমার শাস যেতেবেলে তো বসিଥିଲେ সেতেবেলে তো জুগিଥିଲେ যে মতে কেতেবেলে কানা গোটে বেটাই করবা তো যেতেবেলে জটিলা কানে কহিলে ই বাবু বসিছ না বলে সেতেবেলে সে বাবুকে কানা কইছন এ বাবু আতো হেনু পানি টিকে আনলে মু উঠি নাই পারবা বাবু তো যাই পানি যেতেলে অনেক কইছ সেই সময় তোমার পাককে পড়ে যাইছে সুবল আরে তোমার পাশে যাই সকহিলে কৃষ্ণ মতে গো পঠাইলে তুম পাখকু যাই সে কহিলে কৃষ্ণ পঠাইছি গো বইলে ভাবি ভাবি মনে মোর ভাবি ভাবি কথা মোর ঘুরুছে মথা রাধা রানী মোর গেলাই রানী মোর শুনা মুহি মোর শুন সে কথা তো সেই সময় সুবল বড় সখা গলে আর তোমার পাখে রাধে তোমাকে অপেক্ষা করিছ সেই যমুনা কুলে কৃষ্ণ আর তুমি তুমি সেই মোর সখা নালে তোমাকে নে পাইলে মরি যাবে তো সেই সময় কানা করিছ জানিছ কানা করিছ আরে মই কেনতা করি তুমি মোর শাস বন্ধ আছে রাধা সে সময় কହୁଛ উত্তর দেইছ ସୁବଳ କହୁଛନ୍ତି ମୋର ଶାଶ ଶ୍ୱଶୁର ଅଛନ୍ ଆମେ କେନ୍ତା କରି ତାଙ୍କର কেনতা করে যাই সেই মায়াধর সেই সব কথা হর্তা কর্তা সব কিছু জানি পারবে অসম্ভবকে সম্ভব করবে তুমি জবরি পর পঠাইছন তুমি কি কানা কহিছন সে মানে আগ তাঙ্ক রূপ তুমকু দেলে তোম রূপরে সে ধারণিলে তাক বস্ত্র তুমকু দেলে তোম বস্ত্র সে পিঁধিলে পলকরে সে তো সজন করি পলকর সে সজন করি তো বাবুরি কানা কইছন সেই সময় তাকর বস্ত্র তলকে দেলে সবু তাকর বেশভূষণ তমকে দেই দিছ সুবলঙ্কর তাকর বেশভূষণ ধুতি দিছন পাগড়ি দিছন আর পিন্ধ আর তুমি সুবল ভেষরে তুমি কৃষ্ণ ভগবানকে মিলি করে আসব তোমার রূপর বস্ত্র পিন্ধি করে মুই পলঙ্করে শুইথিনি বলি কইছ তো কানা করিছ কানা হেছে আগ তোম বস্ত্র ধরি শোইলে পলকে তোম বস্ত্র ধরি শোইলে পলকে আর সেই কথা তোতে বুঝালি মুহে রাধা রানী গো
গেলে রানী মোর শুনা বহি মোর শুন সে কথা ভাবি ভাবি মনে মোর ভাবি ভাবি মনে ভাবি ভাবি মনে গুরু যে কথা রাধা রানী মোর গেলে রানী মোর শুনা বহি গো শুন সে কথা যদি তোম মনে অবিশ্বাস হেলা শুন রাধা মাইন বছলা যদি তোম মনে অবিশ্বাস হেলা শুন রাধা মাইন বছলা তো বাবুরে তো যদি তোমার মনে অবিশ্বাস আছে বজ্র মাধুরী বজ্র বজ্র মাধুরী পুরাণে প্রমাণ আছে বজ্র মাধুরী আগ বজ্র মাধুরী পুরাণে প্রমাণ বজ্র মাধুরী পুরাণ আর ভাবি ভাবি কষ্ট লেখিলে ধন রাধা রানী মন গেলে রানী মন দুবা রানী মন শুন সে কথা अरे भाभी भाभी मोरो गुरु जे मोथा राधा रानी मोर गेले रानी मोर सुन से कथा तो सुखा तो जेंटा पचरे हेटा हेला के बोल जदि अविश्वास अछि वज्र माधुरी रे पुराण रे प्रमाण अछि हेबाटा हेचे हेले फिर जन अरे तने करनो ओए तो ई लुके बाके का बोलबे गो कहां बोलबे ताकर माई घर के ताकर भंजा बना आइछ इटा तो कहबे केन ताकर माई मामू घर इठे आगो हमर चंद्रसेना मामू घर के आइछ बेसी आलो मा तोड़ा ने करनो फिर जन जल्दी करी केबरु खराब हे गेले न चंद्र ए छेना में देखिछु जीप चाबी गिर मरी गेला तमे गलो मैं असत कथा कहबा ताको नदी के जाइला आधरा के अंदर चिट्टा में मर सखा छिन डाक देला भंजा बोले मते डाक देबा भंजा আমি ও করমি বলছো মামু মামু দেখছো মই মরি গলে করে বলি দেখো ও কলি हां जल्दी जल्दी फिर जा ना है पर जो फिर जो लुके बाके का बोले ना गो बाबू रे इटा हमर माई घर घर भले लागु छै बोले था मते भी तो नहीं लागला रे मते डाउन लागुची गामाई सखा आमे गुटे कथा पचरा में कहि पारबा गुटे पचरा हेता बोले केते बोले हम पाछे तीन सात जे गुटे कथा पचरा में कहि पारबा के बोली पचरा जेना का एगो बाबू ए मा तमर बहु घर के पदरा बजे हम पथरा कथाटे पदरा मु तमे आहो कहि देखो तो हमर मन को गले कहमु ना हेले सुइमु पिला पिला हो पदरा अच्छा अच्छा पचरा कहू चा माई गम डेबरी बहा ई मोर कलजा फाले छो लागू छो जा ई मोर कलजा फाले छो लागू छो जा माई गो मोर डेबरी बहा मौसी को हमर भुजनी बहा तिमर फुसका फाले ओछु लागु चे जा वाओ से गल कमाले बोले करे बात सखा हो माई गो मोर डेबरी बहा माई गो मोर डेबरी बहा इमर कलजा फाले छो लागू छो जहा इमर कलजा फाले छो लागू छो जहा माई को मोर डेबरी बहा कगुटे कथा गरो सलता आगरो सलता अरे कगुटे कथा गरो सलता आगरो सलता
বাবু আরে কহ গোটে কথা আগর সলতা আগর সলতা এই তোর রসে রসি চামি ঘন কালিয়া এই তোর রসে রসি চামি ঘন কালিয়া মাই কো মট বিলি বাহা ইমা কো যা পালে ও তো লাগু ছোজা ইমা যা পালে ও তো লাগু ছোজা মাই কো মট বিলি বাহা তো বাবুরে আর কানা হেজে জানছ কানা হেজে আগো কিয়ে জীব পরম কাঢ়ি প্রলয় দেলে ছাড়ি প্রলয় দেলে ছাড়ি কিয়ে জীব পরম কাঢ়ি প্রলয় দেলে ছাড়ি প্রলয় দেলে ছাড়ি প্রলয় রাম কহ প্রাণ ধন কহ প্রাণ ধন কহ প্রাণ ধন প্রাণ কহ প্রাণ ধন কহ প্রাণ ধন কহ প্রাণ ধন এমি শুনিবি কনরে ভাবুছে যাহা এমি শুনিবি কনরে ভাবুছে যাহা মাই গো বটবি বাহা ইমর কজা ফালে অছ লাগুছ যাহা ইমর কজা ফালে অছ লাগুছ যাহা মাই গো বটবি বাহা আর কানাইছি জানিছ গো কানাইছি আগ দশ দিগ হেলা কি বর্ণ জনমিলে রাধা কৃষ্ণ গো জনমিলে রাধা কৃষ্ণ দশ দিগ হেলা কি বর্ণ জনমিলে রাধা কৃষ্ণ গো জনমিলে রাধা কৃষ্ণ কেউ জন যাই বিহার কলে সে গইরা কলে তো বাবুরে কাহার স্তনরে বিহার কলে সে উগ্রে সন কহ বলি মারে মুড়িয়া উগ্রে সন কহ বলি মারে মুড়িয়া নাই গো মট বিলি বাহা ইমর কজা ফালে অছ লাগুছ যাহা ইমর খুসা ফালে অছ লাগুছ যাহা মাই গো বটবি বাহা বাবুরে যদি জানিছ বলে কহ তোমার গুরু শিক্ষা আছে বলে কহ নালে নাই কলে কাকা হবে কাকা নেই কহেলে তাহলে তোমার খর খুরা ঘেঁচি দেমু হেলে খটে ই তোলা তো যা হইছে খটে শুইলে আর গা তোর সরিয়া লাগলে আর কাগো তুই কথা খটে ডান্স করছু না খটে ড্যান্স হই দিবা ননিল চিন্তা করবা বলেছে চিন্তা করছ মুই ধরে চিন্তা না করো কই দে মানে নাইকা সতেলে বনি আর কানহু নটনা ঘর কেতে পচারুছ থর কে থর গো এমর কানহু নটনা ঘর চিত্তবধ মধ্যে ଅଛି উত্তর চিত্তবধ মধ্যে ଅଛି উত্তর আর ଅଛି উত্তর
আর কান্নু নট নাগর কেতে পচার তো থর কে থর গো এবার কান্নু নট নাগর চিতাপথ মধ্যে অছি উত্তর চিতাপথ মধ্যে অছি উত্তর আর অছি উত্তর আর অছি উত্তর গো আর কান্নু নট নাগর কেতে পচার তো থর কে থর গো এবার কান্নু নট নাগর তুমি ফিরে যাও তোমার ঘর গো এবার কান্নু নট নাগর ননিল বাবু কামালি করে পচলেন জানিছ কিয়ে তাঙ্কর হৃদয়র নেই করি ব্রহ্ম প্রলয় জলরে ছাড়িছন বলি করি সে জীব পরমক পত্রেছ সত্যকে নাই কা ননিল স্বয়ং আদি মাতা ব্রহ্ম প্রলয়ে জীব পরমক কারি হৃদয়ে স্বয়ং আদি মাতা ব্রহ্ম প্রলয়ে জীব পরমক কারি হৃদয়ে প্রলয়রে জীব ছাড়ি সত্যর প্রলয়রে জীব ছাড়ি সত্যর ছাড়ি সত্যর ছাড়ি সত্যর গো আর কান্নু নট নাগর পচার চথর কেথর গো আমার কান্নু নট নাগর কেতে পচার চথর কেথর গো আমার কান্নু নট নাগর আমায় বুঝা আমায় শাড়ি কাজছি নির্লজ্জা তাহলে সে বাবু গো সেটা হচ্ছে স্বয়ং আদি মাতা তাঙ্কর হৃদয়ରୁ কাঢ়ি କରି জীব পরমକୁ ନେଇକରି ବ୍ରହ୍ମ ପ୍ରଳୟ ଜଳରେ ଛାଡି ଦେଇଛନ୍ ଯେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମ ପ୍ରଳୟ ଜଳରେ ଛାଡି ଦେଇଛନ୍ ତାପରେ କାହିଁକି ଜାଣିଛ আর দশ দিক ব্যাপিলা শুভ্র বর্ণ রাধা কৃষ্ণ বেনি ঘেলে জন্ম ব্যাপিলা শুভ্র বর্ণ রাধা কৃষ্ণ বেনি ঘেলে জন্ম শ্রীমতী শ্রীপতি কি মনোহর শ্রীমতী শ্রীপতি কি মনোহর আর কি মনোহর আর কি মনোহর গো আর কান্নু নট নাগর কেতে পচার তোর কেথর গো আমার কান্নু নট নাগর তুমি ফিরে যাও তোমার ঘর গো আমার কান্নু নট নাগর বাবু গো যেতে বলে
দশ দিগ যেতেবেলে ধূম্রবর্ণ হয়ে করি যেতেবেলে দশ দিগ যেতেবেলে ধূম্রবর্ণ হয়ে গলা সে সময়ে রাধা কৃষ্ণ শ্রীমতী শ্রীপতি রূপে জন্ম হয়েছেন সে ব্রহ্মপ্রল জলরু যেতেবেলে শ্রীমতী শ্রীপতি রূপে জন্ম হয়েছেন তারপরে কাଣା হয়েছে জানিছ সেমানে কেনে রয়েছেন জানিছ যোগমায়াঙ্কর স্তন যুগলে রাধা কৃষ্ণ বেলি বিহার কলে করস্তন যুগলে রাধা কৃষ্ণ বেলে বিহার কলে মুখরে মুখ ধরে অধর মুখরে মুখ ধরে অধর অধরে অধর অধরে অধর নাগ মামু সে রাধা কৃষ্ণ যাই করি যোগমায়াঙ্কর স্তনরে দুই স্তনরে যাই করি যোগমায়াঙ্কর মুখে মুখিম্বা অঠকে অঠ দেখা দুঃখে করি বিহার করিছেন সে যোগমায়াঙ্কর স্তনরে জানিছ কি নাই শ্রীমতী শ্রীপতি শ্রী রাধা কৃষ্ণ আর কান্নু নট নাগর কেতে পতারু চকর কেতর গো আমার কান্নু নট নাগর কেতনা পিরে জর তোমার ঘর গো আমার কান্নু নট নাগর तुमको जदि अविश्वास जदि लागबा बोले गो पिला आ देखो चित्त बद हे चित्त जोरा केते के उठी सजवा पहरा आ देखो चित्त बद हे चित्त जोरा केते के उठी सजवा पहरा देखो चित्त बद के चित्त चोरा केते हे उठी सजवा पहरा उग्रे से नखिन मुरुख छार उग्रे से नखिन मुरुख छार आर मुरुख छार आर मुरुख छार गो केते पचारु चथर केथर गो हमर कान्नु नट नागर एतना फिर जो तुमर घर गो हमर कान्नु नट नागर केते गुलगुला करते न पिला के ढुके तो माने का आर समस्त उत्तर सुनिन राधिका आर मौन भइर रागे को पाटक मैले लाते हिला खजब गरी सहिते सब भीतर को करे राई राई बरी बेरी भय तोली नारायण चाई पलम करे मु बसली नारायण हे भले तो 100टा छुआ दाम बकरा